पाकिस्तान पैरामेडिकल स्टाफ तू कीअं न ॾींदे तू कीअं न ॾींदे तोखे ॾियणा पवंदा जारी आहे जारी रहंदी। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, ॾिसी रहे 4 JDO न्यूज़ ऐं वज़ीर उंडड़ नवाब शमा ख़बर शामिल कयूं था अब्दुल सलाम डैरी जी। पाकिस्तान पैरामेडिकल स्टाफ ज़िला शहीद बेनज़ीराबाद जे सॾ ते ज़िले जे नंढनि वॾनि अस्पतालनि जंहिंमें सेहत मर्कज़ छतन शाह, सेहत मर्कज़ खेर शाह, सेहत मर्कज़ बुछेरी, सेहत मर्कज़ दीनू शाह, सेहत मर्कज़ करम अली जमाली, यार अली जमाली, गवर्नमेंट डिस्पेंसरी बहादुर चांडियो में मुतालबनि जे मञता लाइ एहतजाज रिकॉर्ड करायो ऐं 2 कलाकनि लाइ OPDs बंदि रखियूं वयूं। एहतजाज ख़िताब कंदे अब्दुल लतीफ़ रुस्तमानी, उस्मान बालादी, मोहम्मद शरीफ बिरोही, हबीबुल्ला ख़ासकेली, मोहम्मद अफ़ज़ल आरई ऐं ॿियनि चयो त सिंध गवर्नमेंट पैरामेडिकल स्टाफ जा जाइज़ मुतालबा तस्लीम करे जेको असांजो हक़ आहे, जंहिंमें रिस्क अलाउंस बुनियादी पगारूं ॾिनियूं वञनि जीअं ॿियनि सूबनि में पैरामेडिकल स्टाफ वारनि खे ॾिनियूं वञनि थियूं। 4 JDO न्यूज़ में फ़िलहाल एतिरो ई। वधीक ख़बर ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो 4 JDO न्यूज़।